सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। कुशेश्वर स्थान और तारापुर में उपचुनाव आज हो रहा है। गिनती 2 नवंबर के करावल जाए। लालू यादव कैलका साफ उनकर उत्तराधिकारी तेजस्वी यादव होता। 39 गो महिला अफसर के सेना में भेटायल अस्थायी कमीशन। साल में 2 बेर मेडिकल कॉलेज में नामांकन लेल नीट परीक्षा करावे के तैयारी चल रहा है। कोर्ट के सख्ती के बाद गाजीपुर टिकरी बॉर्डर जल्दी खोलल जाए। अब पीएफ पर 8.5% ब्याज भेटायत। पेट्रोल डीजल के दाम फिर से 35-35 पैसा बढ़ा देवल गए। रिजर्व बैंक के गवर्नर शक्तिकांत दास के 3 बच्छर लेल दिसंबर 2024 तक देल गेल सेवा विस्तार। शाहरुख खान के बेटा आर्यन खान के बेल बाउंड जूही चावला भरलक। आज आर्यन के जेहल से हो सका है छुट्टी। दिवाली और छठ पूजा में पश्चिम बंगाल में पटाखा छोड़े पर लगावल गए पूर्ण रूप से प्रतिबंध। भोजपुर के पीरो थाना के देचना बालभीर बिहटा बिहिया स्टेट हाईवे पर एगो स्कॉर्पियो भोरे भोरे घुमई 4 गो मेहरारू के कुचल देलक। चारों के घटना स्थल पर मौत हो गेलक। गोसाइल लोग बिहटा बिहिया रोड के घंटों जाम रखलक। G20 बैठक में शामिल होवे लेल भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रोम पहुंचलन। मेटावर्स वर्ल्ड स्थापित करे के योजना बना रहल है जुकरबर्ग। H-1B visa धारक के मिल सके है सुविधा। पाकिस्तान में पढ़ाई लेल दाखिला से पहले एनओसी भारत देश से लेवे पड़त। टेकारी के मखदुमपुर गांव में आयोजित कैल गेल झूमर प्रतियोगिता। महाबोधि मंदिर बोध गया में कल करल जाए कठिन चीवर दान। एकरा में 200 बौद्ध भिक्षुक शामिल होतन। महिला प्रत्याशी के नामांकन के समय खत्म होवे के हवाला देके रोके पर मानपुर प्रखंड कार्यालय में होयल हो हंगामा। गुरुआ प्रखंड के बैदा गांव में एगो अनियंत्रित कार कमलेश ठाकुर के घर में मारल धक्का, जेकरा से घर के अगला हिस्सा टूट गेल और एगो जनावर के मौत हो गेल। और अब कुछ खेल के समाचार। T20 world cup के रोमांचक मुकाबला में वेस्ट इंडीज बांग्लादेश के 3 रन से हरा दिलक। दोसरका मैच में पाकिस्तान अफगानिस्तान के हरौलक। इंग्लैंड के पूर्व महिला विकेटकीपर बल्लेबाज सारा टेलर पुरुष क्रिकेट टीम के पहिल महिला कोच बनलन। भारतीय ओलंपिक संघ के चुनाव 29 दिसंबर के करावल जा सका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर देश में फरवरी तक पड़ सका है कड़ाका के ठंड। ठंड से बचती जगह शुरुआत हो चुकी है। अब कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और उम्र जो 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।